कैनू छताइयां कोठियां, कैनू रक्खेआ ई बेड़ा बेनौकरा। दोस्तो, एह् जेह्ड़ा गीत अस सुना करदे हे, एह् गीत दे बिच पंजाबी बी झलका दी ही ते थोह्ड़ा-थोह्ड़ा इ'यां डोगरी दा मिक्सचर बी ऐ ही। पर गीता दे बोल जेह्ड़े ते ओह् तुस सारे समझा दे ओ। पर जिसलै इक नौकर बाह्र चली जंदा, घर, कोठी, बेड़ा सब कुछ बनांदा ऐ, ते नार जेह्ड़ी ऐ, ओह्दा मन निं करदा भई कल्ले कि'यां रौह्ना, क्योंकि फौजी गै मते सारे साढ़े बाह्र होंदे न ते नारां घर होंदियां। नारें गी फिर ब्हान्ना चाहिदा, आखदी भई मेरे बास्तै हून कु'न ऐ? उन्न बथ्हेरा जिक्र कीता भई भ्राऽ बी मेरा ऐ, पर ओह् प्यौके गी ज्यादा ध्यान करा दी ही, ते प्यौके गै जाना। इक नार बैठी दी ऐ, फौजन बी ऐ, इं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने, इं'दे मन दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाना चाह्न्ने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ नीलम। नीलम जी, फौजी साहब नौकरी अजें करा दे न जां बगाई आई गेदे न घर? जी, आई गेदे। आई गेदे न। ओह् बेल्ला चेता कीता जा जिसलै ओह् नौकरी पर हे ते सूटू बूटू पाइयै ट्रंक कन्नै गै लेता जां घर रेहियां तुस? घर बी रेह् ते कन्नै बी। कन्नै बी। हां। मड़ा सोआद कुद्धरा दा लग्गेआ अच्छा? सारे पासै अच्छे लग्गे, वैसे ते कोई ऐसी गल्ल ही नहीं है। घर भी अच्छा हा। घर भी अच्छा हा। हां, घर भी अच्छा। पर आखदे जेह्ड़ा सरहद पर देश दी रक्खेआ करा दा, जी। अपने घरा दी रक्खेआ नहीं करी सकदा, क्योंकि घर ते उन्न कु'दै हवालै करना, जेह्ड़ी बीर नार बैठी दी ऐ घर। अगर ओह् पिच्छुआं ओह्दे मां-प्यो दी सेवा करै, भैनां, भ्राऽ, ननानां, उ'नेंगी सारें गी बन्नियै रक्खै, कुंबा जोड़ियै रक्खै, ते फौजी जेह्ड़ा सचमुच ओह् जेह्ड़ी देश दी सेवा करदा ऐ। पर अज्जकल जि'यां आखदे, भई बिच-बिच लाना चाहिदा चक्कर, पर परमानेंट उं'दे कन्नै रौह्ना चाहिदा जां घर आह्ला बी पक्खा दिक्खना चाहिदा? दिक्खो, जे अगर पेरेंट्स थोह्ड़े कमजोर होन, बीमार होन, ते उ'नेंगी बी दिक्खना चाहिदा, क्योंकि उं'दा बी ते बच्चा बाह्र ऐ ना। जी। ते उं'दे पिच्छै साढ़ा फर्ज ऐ उ'नेंगी, उं'दी बी थोह्ड़ी अग्गें ओह् सर्विस जेह्ड़ी करदे न, ओह् असानी कन्नै करी सकदे। जी। ते जे अपनी-अपनी सोच ऐ, हून कि अज्ज बच्चे निं करी सकदे, लेकिन साढ़ा टाइम कुछ होर हा, अस करदे हे, करदे बी। हून चलो अग्गें हून कन्नै बी रैह्ने आं, ते उ'नें बी सानूं सपोर्ट कीता कि हां, तुस र'वो बाह्र। पर घर दी घ्रिस्ती जेह्ड़ी ऐ, ओह् चलदी गै इक औरत दे उप्पर ऐ। जी। अगर बच्चें गी अस अज्ज, अस अपने बच्चें गी बी एह् शिक्षा दिन्ने आं कि बेटा, घर में सब कुछ परेशानी भी आती है, लेकिन कभी घर में ऐसे नहीं बोलना कि थोड़ा सा बात हुई तो ससुराल से मायके आ जाओ या नहीं करना, ऐसे कभी नहीं करना। इक चीज हून खास करियै जिसलै हून अस ससुराल ते मायके दी गल्ल चला दी होऐ, हां जी। सस्स नूंहां दा क्हानी जिसलै बी चलो, हां जी। ते भामें सस्स नरदोआई इलाके दी होऐ, भामें कंढी दी, आखदे बिच्चों डंग लाने आह्ला गै होंदा, जेह्दा डंग खड़ा कुतै बिंद पैर रखोऐ उप्पर, पता उसलै लगदा। उ'आं सस्सां अज्जकल ते पढ़ी लिखी दियां, परानियां सस्सां जेह्ड़ियां खड़ंग ही, जिंदे कन्नै तुसें बी दिक्खे दा, हां जी। उं'दे अग्गें बोलना बड़ा मुश्कल होंदा। ते अज्जकल आह्लियां नूंहां खड़ंग आई दियां, सस्सां बश्कार फसी दियां। उ'नें पैह्लें अपनी सस्सरी दी सुनियां, हून नूंहें दी सुनियां, ते हून कनेहा लगदा तुहानू? बहुत। अज्ज चलो, साढ़ा टाइम ते असें बड़ा अच्छा कड्ढेआ, जि'यां उ'नें सानूं बोलेआ, अस उस्सै स्हाब कन्नै चले, लेकिन अज्ज बच्चे नेईं समझदे इस चीज गी। मतलब आखने दा उ'ऐ, पैह्ले दरंडा सस्सू दियां ते हून नूंहें दियां। बश्कार फसी गेदे। हां। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो कि पीढ़ी दा बदलाव ऐ। हां। पैह्ली पीढ़ी दे बिच सानूं सिक्खेआ घरा दा गै नैतिक गुण मिलदे हे। मां प्यो जिसलै कुड़ी डोली च पैर रक्खियै विदा होंदी ही, मां प्यो उसलै उसी इक्कै सिक्ख दिंदे हे, "कुड़िये, साढ़ी प्यो आखदा भाई पग्गू दी लाज", मां आखदी ही भाई मेरे कुंबे दा, मेरे कुल दा नांऽ रोशन करेआं। अज्जकल आह्लियां कताबी मतलब पढ़ियै औंदियां न, ओह् नैतिक गुण कताबें च बी लखोए दे न। हां। पैह्ले मॉरल वैल्यू दा सब्जैक्ट निं होंदा, अज्जकल ओह् बी पढ़ियै औंदियां न, पर नैतिक गुण तुप्पे दे नेईं लभदे। बिल्कुल।